जोहार संगी मन। तो हम सीडी सिंह कर घर में ही और उनकर से एक छोटा सा साक्षात्कार लेवे के आए रही। चंद्रदेव सिंह, जेके प्यार से सीडी सिंह भी कहल जाएला, उनके जे सम्मान मिले, झारखंड आंदोलनकारी हैं, नागपुर कर क्रांतिकारी कवि हैं, जिनके प्रफुल्ल सम्मान मिल है। संगे संगे जितना भी सम्मान मन मिल है सके वो अपन सजाए के रखे। जयशंकर प्रसाद स्मृति सम्मान भी मिलक उनके और अपन घर कर बाहरे बहुत सुंदर सजाए के राइख हैं। एक रूम टाइप को बना दे हैं और उन जितना भी सामान पेपर कटिंग मन है सबके छाप के राइख हैं। और ई कोविड-19 से जे खतरा हो रहे, कोरोना से जे महामारी आ रहे, जेकर से आदमी मन मर रहे हैं, सेकर ई पूरे महाकाव्य लिखे के लायक हैं। और ये महाकाव्य के बहुत दिन से लिखत हैं और पेपर कटिंग कर आधार लेके पूरा महाकाव्य के लिखे कर प्रयास करत हैं। लगभग लगभग ये भी कंप्लीट होए वाला है। फिर एक छोटा सा भेंट हमरे दिली उनके अपन बट से और वो इतना खुश होले कि सबकर से गला मिलने जते हमरे जा रही और सब कोई उनकर से आशीर्वाद ले ली। बहुत खुश होले वो, इतना खुश कि कहल नहीं जा सकेला और आनंद आए गलक। उनकर बेटा भी रहे, बहुत सहयोग कर ले, उनके भी बहुत बहुत धन्यवाद। और फिर एक छोटा सा भेंट मोमेंटो के रूप में दे ली। जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागेल आपने मन कुशल मंगल हुए। तो चलो आज एक ऐसा शख्सियत से आपने मन के भेंट करवाइल जे झारखंड आंदोलन कर, झारखंड आंदोलन में जे सांस्कृतिक मंच रहे, जे सांस्कृतिक गतिविधि रहे, सेकर बदौलत झारखंड आंदोलन चरम पर गेलक, बहुत आगे तक गेलक। नागपुरी साहित्य संस्कृति कर विकास ले निरंतर प्रयासरत रहे न, काम करते रहे न। एखन उमेर भी बहुत अधिक हो जाए है, फिर भी नागपुरी कर विकास ले महाकाव्य जैसन बड़ काम करे के लायक हैं। एडवोकेट रहे हैं झारखंड हाईकोर्ट में, नागपुरी कर बहुत बड़ सेवी चंद्रदेव सिंह, जेके प्यार से सीडी सिंह का नाम से जाने ना अपने मन। तो चलो आज उनकर से भेंट करवाइल। बाबा, आपने के बहुत बहुत जोहार। जोहार है, जोहार जोहार। आपने कैसन हैं एखन? हम अब तो ठीक ही, थोड़ा सा अस्वस्थ हो गया है बीच में, तब से आली है और तब से बस वही वहाँ काम में लगल। समय के साथ स्वास्थ्य तनी 19-20 होते रहे। हाँ, वो तो स्वास्थ्य तो होबे करे, लेकिन संकल्प जो है ओकर आगे सब फीका है। सब फीका है। बैठ जाते हैं तो साला 5 घंटा 6 घंटा लिखते रहते हैं। एखनो कर उम्र में, यही उम्र में भी। अभी हम वही करते हैं। और हमरे ही यहाँ आ गेली मेहमान। तो सवाल इस बात का है कि कोई इतिहास अगर कोई गढ़ता है तो इतिहास गढ़ने के लिए बहुत मेहनत करना पड़ता है ना। हाँ हाँ। तो उसी लिए ये चल रहा है और आप लोग आ गए तो हम बहुत उत्साहित हैं। हम जिस भाव से एक चीज़ ले करके चले कि नागपुरी के अब एकदम हम लोग जो है सो मिलजुल के और एक अलग संगठन बना, वैसा हमारा संकल्प रहे। और आपने सब देखो, आपने झारखंड दर्पण इतना माने प्रसिद्धि दे है हाँ हाँ कि अब प्राय लोग सब सुनने लगे। क्या कि जैसे परीक्षा उरीक्षा होती है, झारखंड पब्लिक सर्विस कमीशन का हुआ तो झारखंड सर्विस कमीशन में 10 नंबर का अथी एगो क्वेश्चन था का कि चंद्रदेव सिंह को जहाँ आप कौन हैं जानते हैं? हाँ हाँ। अच्छा, उनका जन्म तिथि क्या है? हाँ हाँ। सब बोली। अब तो सब लोग के लिए सर जन्म तिथि तो मालूम, तो लोग कहा कि नहीं हमारे बारे में बताया, हाँ हाँ। लेकिन जन्म तिथि सर मालूम नहीं, तो उसकी किताब नहीं पढ़े हैं। देखिए वो लोग जो आदमी लोग ये वो लोग तो ट्रेंड है, देखा है किताबुआ तो किताबुए में दबा है, लिखी नहीं दबा है। हाँ बिल्कुल बिल्कुल। तो वह एक है कि एक छोटा सा आपने कर वो परिचय भी आपने दे दिया, क्योंकि पुराना आदमी तो सब जाने है ना, नया आदमी जो नया पीढ़ी के छुआन पढ़त है से मन आपके आपने के देख भी नहीं होबे। बहुत ऐसा आदमी है और बहुत देख भी होबे, लेकिन जे नहीं जाना है से मन भी आज जानबे। तो एक छोटा सा आपने कर परिचय दे देबे। परिचय में यही है कि हमारे पिताजी यहाँ उमेडंडा मिडिल स्कूल के हेड मास्टर थे और नागपुर के अच्छा विद्वान और लेखक भी और गायक भी। अच्छा। तो हम सुबह सुबह से जब से होश हुआ तब से देखते थे कि साहब वो गा रहे हैं, ऐसा हो रहा है। तो उससे हमको एक हुआ, और जब जब कभी वो हो जाते थे बोलो, सी जी। तो हाँ बाबा, का है? तो एक बात सुन लो, हम जिस दिया को जलाए हैं, दीपक को जलाए हैं, ये आगे भी जलते रहना चाहिए। माने मिडिल स्कूल हम किए हैं जहाँ कोई नहीं था। हाँ, हाँ। और 20 वर्ष रह के आज हेड मास्टर हैं। तो अब ये जो चिराग जलाए हैं वो एकदम कंटिन्यू चलना चाहिए। इसलिए हमने 10 वर्ष लगा दिया, हाई स्कूल कर लिया और उसके बाद जो है सो अब कॉलेज का जो है सो नेव पड़ा हुआ है और उसी में अंतिम अथी करना है। तो एक तो ये था। हाँ हाँ दूसरे ये था है कि हम बाबूजी का दूसरा ये था कि वो नागपुरी के जो विद्वान थे, तो जो जानने सीखने का मौका मिला वो हम उन्हीं से सीखे। बाबूजी से। अच्छा, तो जो तौर तरीका था उनको नागपुरी का है। हाँ, तो उसको वो हम भी उसी तरह से फॉलो किए। अब उसी जो फॉलो किए उसमें से एक तो बता रहा है बाबूजी का। अच्छा। नागपुरिया नागपुर में कुकुर तय जियत हैं, हार कर लोभ में अपन लहू पियत हैं, और धुकुर जीना जियत हैं, जियत हैं और मोरत हैं, नागपुरिया नागपुर में फूटल कपार के सियत हैं। धन धरती हीरा मोती करत हैं दान, छुआ पुता मार दुखे पड़ल हैं उतान, लेदरा और पटिया में फुकुर फुकुर जान, लेटो कर कलवा और घाटा बिहान, ऐसन इंसान जेकर आन नहीं शान, पक्का ईमान मुदा मोरल अरमान, और नागपुरिया नागपुर में बुड़बक मान, चंदर के मान में उठल तूफान, दुयो हाथ जोड़ के करत आह्वान, my और माटी के रखू अफसान, विश्वनाथ बिरसा के उगले धरु धान, सिर पर कफन और हाथे कृपान, नागपुरिया निकल पड़ो रण के मैदान, आगे आगे पान पीछे प्रधान, बीचे में दादा साथे सुल्तान, संगे संगे ये के रंगे मुक्ति अभियान, राकस का रकस से गंगा नहान, इकरे में त्राण है तब कल्याण, तबे आई झारखंड में नवा बिहान, गाय उठी अखरार गूंज उठी गान, झूम उठी झूम में मांदर कर तान, तभी रही खुद सब। तो ये यही जो है सो हमारी एक कविता थी। और एकरे से आगे अपने का रचना चलते गलक। और एकर से जैसे रचना चलत है और ऐसा भी बहुत है। हाँ हाँ नागपुरी के गीत गीत भी है कि बाबूजी कर का नाम रहे बाबा? बाबू देवनंदन सिंह। अच्छा, माए कर? माँ के माँ का नाम तो हम भूल छे। वो अच्छा, थोड़ा देर में हम हाँ हाँ ठीक है बता दो। तो इस तरीके से हम लोग सिर्फ एक शिक्षा से बाबूजी हम लोग को पाले और तब वही शिक्षा को लेकर के हम समझे जब जाने लगे हैं यहाँ से। हाँ हाँ जाने लगे तो बाबूजी कहे हमको कि हम जो है सो अब बूढ़ा हो गए, हम जो है सो रिटायर कर जा रहे हैं। हाँ, और देखो इंस्पेक्टर साहब बैठल है, तो इंस्पेक्टर साहब कह रहे हैं कहा कि आप रिजाइन कर दिए, सी डी सिंह को हम बहाल कर देते हैं। अच्छा। शिक्षक में उसी जगह हेड मास्टर में आ जाइए। हाँ हाँ हम कहे नहीं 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 नहीं, हमारा संकल्प है, संकल्प है कि हम एम ए कर लेंगे, उसके बाद ही कोई काम करें। अच्छा। तब जब जाने लगे तो बाबूजी बड़ा रथी होके बोल रहे हैं, देखो बेटा 250 रुपया हमको मिलता है, 7 गो बेटी सब है, लड़का लड़की तो बड़ा ही है, हम तुमको रांची में जाने का खर्च कहाँ से भी नहीं, उसके लिए चिंता मत करिए, हम जा रहे हैं ना। तो 5 रुपये का मैंने ट्यूशन शुरू किया रांची में। रांची में। अच्छा। 5 रुपये का ट्यूशन एगो लड़का को पढ़ाना शुरू किया और उसी में होके रात में तब पढ़ाई करते थे और दिन में जो है सो फल क्या हुआ कहा कि हम वहाँ से आई कॉम किए, बी कॉम किए, एम ए किए, लॉ किए, वकालत शुरू किए और आज वकालत किया हुआ मेरा 57 बरस हो गया। 57 साल से वकालत? हाँ, वकालत हम कर रहे हैं। सबसे शुरू कहाँ कर रहे हैं? शुरू कर रही है लोअर कोर्ट में। अच्छा, लोअर कोर्ट से। हाँ, वही 65 में। अच्छा, 1965 में। 1965 में हम शुरू कर ली। अच्छा। और उसके बाद 65 से तो लोअर कोर्ट में गई, 65 से पूरा 2000 तक हुए रही। 2004 में हम हाई कोर्ट चले गए। जब झारखंड आंदोलन अथी अलग होला ओकर बाद जब झारखंड में हाँ, बनलक हाई कोर्ट। तो झारखंड तो वो आपका 98 में बड़ा जो महासभा होलक, हम्म। बड़ा महासभा में कम से कम 4-5 लाख आदमी जुटे और हम सब बहुत मेहनत किया उसमें, करीब सब आदमी को, जैसे कि एक साधारण आदमी भी है नागपुरी के अगर कार्य है, ये झारखंड के लिए ही है। तो ऐसा 54 पार्टी संस्था ये नहीं खाली व्यक्ति, ये तमाम संग लेके 54 संगठन को मिलाकर 3-4 लाख के वो विशाल माने वैसा रांची में माने रिकॉर्ड टूट गया। तो उकर में सब जे है सो लोग कहा कि आप अध्यक्ष, हम नहीं अध्यक्षता नहीं, अध्यक्षता देखिए शिबू सोरेन बैठल है, शिबू सोरेन को अध्यक्षता दे दीजिए। बुजुर्ग वो हैं। हाँ हाँ हैं, तो उनको हम लोग उनको बोल दिया, संचालन हम कर रहे थे उस दिन। हम कहा एक तो आप लोग से एक एक आग्रह है, आग्रह का है आज कोई भाषण नहीं होना चाहिए। अच्छा, उतना सभा में? हाँ, भाषण आज नहीं, आज तो हम ही 3-4 लाख के आदमी जुटल हैं, आज तो हम इतना उत्साहित ही और सबको इतना उत्साहित है, तो भाषण तो बहुत हम ही सुने और दियो ही। एक ही बात कहा थी कि हमारे एक संकल्प के रूप में एगो स्टैंजा है, उस स्टैंजा के हम बोलत थी राउरी नुके दोहराई दो। हाँ हाँ झारखंड हम मानी नहीं, अपन हक लेबे करी, खून चाहे जतैबो है, झारखंड राइज होबे करी। तो 92 आदमी उसको हम बोलते चले जाएं और करते चले जाएं। तो अंत में जा करके और उसके बाद तो उसी से कहा कि तो राज्य वाले भी पत्रकार पूरा भारत से, केंद्र वाला भी बहुत सब पढ़े हुए थे, सभी जगह में थे, इस सारी बात को का किया रिपोर्ट कर दिया। अच्छा, पत्र में। अच्छा, झारखंड आंदोलन बटे आपने कब से? वही कहती 64 में, 64 में। हाँ हाँ 64 63 में जब झारखंड आंदोलन को तो लीड करते थे उस समय दो ही लोग, उसमें से सबसे बड़ा थे जयपाल सिंह। हाँ हाँ जयपाल सिंह कह दिए कि अब हम नहीं करेंगे, ड्रॉप कर दिए। तो सब लोग शिथिल हो गए। तब हम उठे, हम कहे कि शिथिल क्यों होंगे हम, इसलिए तब रामदयाल मुंडा, बीपी केसरी सबको एक दिन जुटाए। हम कहे कि लाल रण विजयनाथ सहदेव रण मंदिर। विजय भी थे, उसी में थे, रण विजय भी थे, वो तो बराबर सब जगह रहे हैं। तो सब किए, सो हम लोग को निराश नहीं होना चाहिए। अगर निराशा है पूरे फील्ड में, पूरे झारखंड में अगर निराशा है तो आशा का किरण निकलना चाहिए कहीं से। तो कहा कहा कि उसका उदाहरण मैंने दिया कि देख लीजिए रूस का, देखिए रूस जो है सो जब जब आज़ाद हुआ तो उसके तो पेपर में वो लिखे थे, वो आज़ाद हुआ तो वो लिखे कि देखिए जब अस्त व्यस्त सारी चीज़ हो जाए तो एक एक चीज़ है उसका वो विकल्प है, वो है सांस्कृतिक आंदोलन। सांस्कृतिक आंदोलन से फिर जो है सो वो चीज़ सामने आपको आ जाएगा, है सांस्कृतिक आंदोलन के लिए। तो हम 64 से सांस्कृतिक आंदोलन जो शुरू कर ली से 84 तक रह गए। 54 जगह तो 64 में 64 से लेके 84 तक हम सांस्कृतिक आंदोलन कर तो पूरा जब छोड़ दिया हमने वकालत वगैरह वगैरह। हम कहा कि जब सब कोई सो गया और पूरा झारखंड आज बेचारा कह रहा है अब तो झारखंड हम इनके नए मिली, न, मतलब पूरा निराशा हो जा रहा है, पूरा निराशा होता। तब उस समय वही 4 आदमी बैठ के हम किए, सब लोग हम ही को जिम्मा दे दिया। तो 65 से हम जो घूमना शुरू किए उसमें का 3-4 गो कवि और 8-10 गो संगीतकार। हाँ, जो संगीत, हाँ। एक उसी से एकदम माने सबके एक साथ है, सब जगह जाना है। के जात रहे हूँ ऊकर में देखिए सबसे रामदयाल मुंडा भी कभी कभी जाते हैं, हाँ। कभी केसरी भी जाते हैं, लेकिन ज़्यादा जाने वाले में थे आपका रणविजय नाथ साहब, विनोद बिहारी महतो एक थो, ये विनोद बिहारी महतो, कभी कभी एके राय भी आवत रहे। हाँ, एके राय। और हम लोग 54 गो गांव आसपास रांची का मोटा मोटी हर जो बड़ा गांव था उस सब में हम गए और वहाँ लोगों को कहा कि इस तरह की स्थिति है। तो बात बोलने से और गाना गाने से और ये से तो उसमें से हम यही बतवा को दोहराते थे शुरुआती दर पर कि नागपुरिया नागपुर में कुकुर तक कब तक जिंदा रहोगे बोल। हाँ हाँ हाँ। आओ एक बार सब कोई सहयोग करो तो देखो कि झारखंड हो क्या रहेगा। ओकर बाद सांस्कृतिक आंदोलन चल हुई तब तो आदमी मन एकदम जुड़ते चल जाए। हाँ एकदम 54 जगह में कहते नहीं, उस जगह के आस पास में प्राय सब, और सब में फाइनेंस करते थे विनोद बिहारी महतो। अच्छा। वो वकील थे। विनोद बिहारी महतो सब जगह फाइनेंस करते हाँ, रहे। सब जगह फाइनेंस करने वाले वो। अच्छा। गाड़ी उड़ी देते थे तो सब तो वो भी उन्हीं से ले लेते थे। अच्छा, आपने जब झारखंड आंदोलन में रहे तो रामदयाल मुंडा बीपी केसरी से तो रहबे करे, विनोद बिहारी महतो एके रास रहे, शिबू सोरेन से आपने कर कैसन संबंध रहे? शिबू सोरेन उस समय थोड़ा अस्थिर हो गया था बेचारा, लेकिन हम उनको बहुत तरजीह दिए। वो जो 3 लाख का महासभा में, हाँ, हाँ। उन्हीं को अध्यक्ष बनाया। अच्छा, उन्हीं का आपने लेकिन बनाया। उनसे हम कहे कि दादा ये क्या आज हमारा आज है कि आज भाषण नहीं, चाहे 92 आदमी का लिस्ट में आया है, अब 92 करने लगे तो सुबह हो जाएगा। हाँ, हाँ। इसलिए हम लोग जिस काम के लिए आए हैं, जिस उद्देश्य से आए हैं, इतना मेहनत 54 जगह में करके आए हैं, इतने लोगों को सबको कह के लाए हैं, आज खाली एक ठो हमारा स्लोगन है जो हम सब जगह दोहराते हैं, वही स्लोगन को आज आपके पास झारखंड आप मानिए अपन हक लेबे करी, खून चाहे जतई वो है झारखंड है। इके इतना बढ़ा चढ़ा के पेपर वाला लिख दिया ना कि दूसरे दिन जो है सही चला गया माने केंद्र के पास में। और वाजपेयी जी जो थे ना, हाँ, हाँ। है तो वो अपना प्रेस कॉन्फ्रेंस बुलाया दूसरे दिन और कहे अब तो लगता है कि झारखंड हमको देना ही पड़ेगा। अब जो हुआ तो सारा रांची में तो 10 दिन तक लोग नाचते रहा कि अब झारखंड अलग हो जाते। हाँ, वो निकला पेपर में निकला। हाँ, हाँ, हाँ। तो कहे वाजपेयी जब बोल दिए कि नहीं अब झारखंड राज्य तो देना ही होगा। हाँ, हाँ, कर बाद बहुत योगदान है आपने मन का झारखंड आंदोलन में। अब तनिक नागपुरी साहित्य बढ़ जात, जे झारखंड दर्पण आपने लिखने का सोच के लिख लें और इकर मूल उद्देश्य का रहे रचना कर लिखे कर, हाँ, किताब लिखे कर? ये जो है जिस मूल हमारे ये था सांस्कृतिक आंदोलन कर रहे थे ना, हाँ, हाँ। तो सांस्कृतिक आंदोलन करने में जो बात होनी चाहिए थी सारी चीज़ जो है सो इसमें है। इसको कोई ऐसा नहीं है जिसको दोहराया नहीं है। तो मेन उद्देश्य था इसको जन क्रांति पैदा करना, और इसको जो पढ़ता था तो पढ़ के बड़ा खुश होता था। मतलब जन क्रांति होवल से ज़्यादा आदमी। तो 3000 छपवाए थे, वो सबको देते जाते थे, बैठ दिए, बैठ देते, जो देखिए ये है, आइए आप। तो एक ऐसा फिजा पैदा हो गया ना 84-85 जाते जाते कि लगने लगा कि अब तो झारखंड नहीं मिलने का कोई सवाल ही नहीं है। जब वाजपेयी जी बोल दिए कि साहब आप तो झारखंड देखे पड़ी। हाँ, अच्छा एक चीज़ और उबेरा जैसे नागपुरी का गीत मन बहुत प्रसिद्ध रहे, हाँ। और आपने कविता बटे ले लान ले, कितना बदलाव अलग, हाँ, समाज तो में। गीत में भी गीत तो सबके दे रही कि तो इनका, हाँ। जैसे हम कहे कि लाल बदरिया से लाल सूरज उगा थे, हाँ। तो ऐसा कह के गीत भी ऊपर में है बहुत सा। लोग माने हम जो भी कविता दिए या गीत दिए, हाँ, तो उसका एक मात्र पर्पस था कि गांव के लोग जो निराश हो गए हैं, हाँ। उसमें आशा का संचार हो। बिल्कुल बिल्कुल। अरे 54 जगह में उसमें से एगो ये भी था जो बहुत अपीलिंग होता था, my करलोर ना my करलोर, झारखंडिया भाई बहन बड़ा विकट अलग दिन, नज़र उठा देखूँ तो दुर्दिन घनघोर, my कर आँख से ढरकत है लोग। अच्छा। तो ठग फूसी भेल बेसी, ठग फूसी भेल बेसी, लूट ले हंसी खुशी, मसना ऊपर बैठ के गावत है मलार, मसना ऊपर बैठ के गावत है मलार, कफन तक के बेच बेच करत है सिंगार। अच्छा, कोयल का रोग सुवर्ण रेखा, कहत है मनक व्यथा, घेंचा और छाती ऊपर बांध सवार, गांव के गंगा कर सूख के लगधार। जो हमारा गांव का गंगा था, जो तालाब से, वो सब सब सूख गया। तो बोन भेलक पतरा, पुतुस नहीं भेलक बगरा, जतुन और पतई खातिर मचल हाहाकार, जे के असरा कर टूट गए। इके महावीर नायक बहुत अच्छा गावेला। महावीर नायक? हाँ, ये हमारे यहाँ का महावीर। अच्छा, यहाँ उमी डंडा कर, हाँ। हाँ, तो इके बड़ा अच्छा गा रहा। घर बारी टंगरा, माने एक इसके भाव से यही हम लोगों को देते थे कि देखो हम तुमको क्या कह रहे हैं। हाँ हाँ और अंत में कहते थे, अगर इसमें कहा हुआ एक भी बात कोई गलत निकाल दे तो हम आधे छोड़ देंगे। सब ताली के जगह, नहीं नहीं नहीं, आप कहा छोड़ देना। हाँ हाँ और बहुत सा ऐसा गीत है। तो इकर लिखे कर प्रेरणा कहीं ना कहीं झारखंड आंदोलन और जे हियां कर झारखंड, बस जैसे हम तो कहे नहीं, 64 हम शुरू कर दिए हाँ हाँ और आंदोलन कर रहे हैं गांव गांव घूम करके। हाँ, हाँ। तो वो आते थे यार, रात भर जो है किताब लिखते थे। अच्छा बाबा, आपने कर बाबूजी नहीं डांटत रहे कि तो नहीं, पढ़े नहीं, तो के तब नौकरी तक कर? तो 64 में मर गए हैं। और हम 65 में हैं। अच्छा, बाबूजी ने बस नहीं, रहे। अच्छा, तो घर परिवार चलाए में जैसे आंदोलन में सब बटे जात हैं, तो दिक्कत बहुत होत रहे हुए? नहीं तो दिक्कत तो, लेकिन अपने के दया से बाबूजी इतना संपत्ति बनाए कि यहाँ जाए हैं कि हमको 200-250 बोरा तो खाली धान होता है। हम लोग पहले कहियो दिक्कत नहीं हम हल? लोग को कहियो कहते थे छोड़िए वो एकदम। अभी देखिए हमारा हमारा लड़का, बड़ा लड़का डॉक्टर है, को तो बाबा को छोड़ देते हैं, तुम आप जो करना हो वो करिए, वो घर और दरवाज़ा हम लोग संभालेंगे अपना कर। और हम कह भी देते हैं, हमको उस सब में दीजिएगा तो कहा हाँ हाँ सर यही सब सब करिए। तो सवाल हो जाएगा कि बहुत स्वच्छंद तरीके से है। और अंत में आप अंत में महाकाव्य में आई। अब महाकाव्य के थोड़ा सा बताए के चाहिए कि बाबा एखन जे महामारी आए रहे 2020-19 में कोविड-19 कोरोना, उकर पे महाकाव्य लिखत है, उकर पे थोड़ा सा बताओ, महाकाव्य लिखे कर प्रेरणा कहाँ से मिलक और कतना काम होई और कतई और बात नहीं, चले? हम ये जो एक एक चीज़ पर हम कहली नहीं लड़के बता रही कि 1819 में भी इसी तरह से एक महामारी आया था पूरे विश्व के पैमाने पर और हजारों लाखों आदमी मरे थे हर जगह, एशिया एशियन कंट्री में, ब्रिटेन में, अमेरिका में, फ्रांस में, जर्मनी में, सभी जगह लोग मरे। तो उसको जो है जैसे जैसे पेपर में निकलता था ना, उसका हम पहले बुक बनाए। और वो करीब इतना मोटा बुक है। मैंने रोज डेली बैठ करके पेपर सब पेपर सबको 4 गो 5 गो पेपर ले होता है। और जहाँ भी अगर इसके बारे में चर्चा है तो उसके बारे में, तो कोरोना के बारे में चर्चा तो होती ही थी। हाँ, बहुत लेकिन ज़्यादा। एक चीज़ हम जब पूछे सब लोगों से कि इसमें किसी ने इतिहास लिखा कि नहीं, इतना बड़ा विश्व के पैमाने पर इतनी बड़ी त्रासदी हुई। महामारी हुई, हाँ हाँ तो आप लोग बोले ना ना, सब पेपर वाले बोले कि ना ना, हम लोग भी सुनते हैं सो लिखे हैं, लिखते हैं। तब हम कहा कहा कि अगर हम महाकाव्य लिख के बता देते हैं, यही संकल्प हमको आया। और इसको जो है तो खाली माने झारखंडे तक या माने हमारे देशे तक सीमित नहीं रहे, ये अमेरिका, फ्रांस, जर्मनी में ये जो है सो नागपुरी को हम पहुँचा दें। हाँ हाँ तो पर ये से हम इके लिखे थे। और नागपुरी भाषा में ही? नागपुरी भाषा, नागपुरी छोड़ के हमका और दूसरा भाषा पहले हिंदी हिंदी में हम बहुत कविता कुत्ता करत रहे। हमके चलिए ऐसा कब कवि बनने वाले बहुत से लोग हैं। एक ऐसा चीज़ जो मातृभाषा है और उसकी सेवा अगर हम नहीं किया तो फिर हम जीवन की क्या आशा। जो बाबूजी हमको कहते थे, अगर बाबूजी हेड मास्टर थे तो उनको नागपुरी से क्या लेना देना था? हाँ हाँ लेकिन देखिए उन्हीं से हमको स्पिरिट मिला। बिल्कुल बिल्कुल। और my भाषा और my, वो तो दोनों बराबर बराबर है। हाँ, और उकर जितना संवर्धन हो, विकास हो, होए के चाहिए। ये है तो वो एक रूप में। और अब जबकि 50-86 बरस की उम्र हो जाए है, तो एक तो ऐसा इतिहास लिख दें कि चलो अमेरिका में भी आदमी लोग जाने कि सी डी सिंह कौन था। हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल। केस में गया, गाँव में जानबे करेगा। हाँ हाँ। तो उकर वास्ते 5 में जमीन जो है एकदम रिजर्व करके राखी के। हाँ हाँ। हाँ, 10,000 रुपये का डिसमिल के अनुसार। हाँ। कि इके जो खर्चा होगा वो हाँ। उससे कर दो। पहले इसको भी बेचे थे तो 5 डिसमिल बेचे थे। किताब छपवा के बेचे के लिए जमीन भी बेच दिले। हाँ, अब उतना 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 बताइए, 4-4 हजार छपवाए हैं। हाँ हाँ। तो इसे वो हमारे एक दोस्त थे पागल का के अशोक पागल। अशोक पागल, आप हाँ। लोग जानते होंगे। हाँ। उन्हीं को जाके हम कहे कि देखिए 15,000 रुपया हम लाए हैं, इसको ले लीजिए, हमारे किताब छाप दीजिए। छाप तो दिए, लेकिन थोड़ा जितना उसमें अंदर में जितना चीज़ है ना उसके अनुसार ऊपर अथी नहीं पाया। हमको ठीक है, कोई बात नहीं, चलिए। एगो तो छाप तो गेलक। छाप तो गेलक कम से कम, और दूर दराज तक बहुत प्रसिद्ध रहलक। हाँ, और बेचारा जो है सब बहुत मेहनत भी किया। हाँ हाँ। नागपुरी जानता नहीं था, तो सब जगह दौड़ के जाना पड़ता, ये जगह नहीं समझ रहे हैं तो फिर जाके समझाना पड़ता। हाँ। अभी महाकाव्य नागपुरी में लिख रहे हैं, अब उसको हमारी बेटी छपवा रही है दिल्ली में। अच्छा। अब दिल्ली में होगा तो जाना ही होगा फिर। हाँ, लेकिन इतना बढ़िया से नागपुरी करके लिखे हैं ना कि मोटा मोटा अक्षर से कि कोई ये भी नहीं कह सकता है कि साहब क्या, नहीं तो फोन से पूछ लेगा। हाँ हाँ। तो हमारा बेटी एक ठो है। अच्छा। तो वो जो है सो बीमा ले लिया है छपवाए कर। हाँ, तो इतने कहा कि थोड़ा सा इसका रूप और बदलिए। अच्छा। वो थोड़ा झीरी झूटी वाला कर दिया। हाँ, हाँ। है बहुत अच्छी चीज़। हाँ। लेकिन एकदम थोड़ा माने ऊपर से देखने से मालूम नहीं होता है कि ये सब देख करके दिया वो। हाँ हाँ। तो हमारी बेटी का कहना है कि नहीं, तो उसको वो भी लिख रहे हैं फिर से। जहाँ जहाँ छूट गया थोड़ा, हाँ, उसको सुधार किया, उसको सुधार नहीं कर रहे हैं। अच्छा। ये और काकर है जो जो और चीज़ की ज़रूरत है। और अब तो पूरा झारखंड का जितना अथी हो रहा है सब उसमें ऐड कर ले रहे हैं। हाँ हाँ। और इसके साथ ही भी है कहा कि इस जगह जो अभी हाँ जितना जितना घटना झारखंड में हो रही है। हाँ, हाँ। तो ये सब चीज़ तो उस समय था नहीं था। तो जो नया नया हुआ उस सबको सारा को जोड़ करके और इसको करके इसको तो एक तो इसको करेंगे थोड़ा और मोटा हो जाएगा। हाँ हाँ। ये रहेगा। हाँ, और थोड़ा फोटो सब भी ले रहे हैं, सब वही कर रहे हैं। तो एक ये है और वो तो अपना ये रहेगा, इतिहास रहेगा। तो उसमें भी आप लोग का हम सहयोग लेंगे। हाँ बिल्कुल। उसको ले जाने के पहले जो है हम लोग बैठेंगे तो सब हमारे लोग रहेंगे। हाँ, हाँ। तो तमाम लोगों का सहयोग से करेंगे। देखिए नागपुरी इतना प्रगतिशील है, आपको आपके याद बताए हम आपको, मदरा मुंडा जब आया था। हाँ, हाँ। और राजा जब बना तो उसका मैनेजर क्या था, तो बाबू साहब थे नागपुरी बोलने वाला, इसलिए वो नागपुरी बोलता था और वहीं से नागपुरी शुरू हुआ। अच्छा, ऊपर एगो कविता भी आपने कर मदरा मुंडा और नागपुरी मुंडा मन कराइज वाला, ओके एगो छोटा सा सुने। वो तो कहली रांची जिला बुढ़मुकर में डंडा ये गाँव। ओके फिर से बढ़िया से अगर। रांची जिला बुढ़मुकर में डंडा ये गाँव पहिल पहिल मदरा मुंड कहा जाता है इतिहास में। एसी राय की एक किताब है। हाँ हाँ। डाल्टन की एक किताब है, ग्रियर्सन की एक किताब है इतिहास। हाँ हाँ। तो वो जो माने ये तमाम चीज़ पढ़ने के बाद एसी राय का किताब को जब हम पढ़े तो हमको बहुत सा आइटम मिला वहाँ ये करने का। तो एसी राय का किताब से तो एसी राय एक जगह लिखते हैं का कि नागपुरी की पैदाइश आपका मदरा मुंडा से ही कहाँ से हुआ, तो एक कोई राजपूत बाबू साहब थे वो नागपुरी बोलते थे। अच्छा। तो उनको रख लिया मैनेजर। हाँ। और वो मैनेजर हुआ जो बोलना, तो इसीलिए उसके बाद देखिए नागवंशी लोग के घर में चले जाइए, जतंदा राजा महाराजा है झारखंड में, उस सबके घर में नागपुरी बोला जाता है। हाँ, सबके घर में। तो एक ठो आदमी इतना कहा। फिर बाद में जब मदरा राजा जब नहीं रहे राजा तो कौन राजा हुआ? नागवंशी लोग हुआ। हाँ, तो महाराजा, ये महाराजा, वो महाराजा, वो। और उसी समय से नागपुरी जो है उनके पूरे परिवार में जहाँ कहीं भी सबको नागपुरी बना दिया। इसलिए हम लोग उनको हेड मानते हैं। हाँ, बिल्कुल बिल्कुल महाराज। इसीलिए थोड़ा सा हम लोग में डिस्प्यूट हो गया था, तो हम उनको कहे तो वो कहे कि कोई बात नहीं, हम ठीक कर देते हैं। तो वो आए यहाँ बैठ करके बोले क्या कह रहे हैं यार, चलती फिरती भाषा थी, हम लोग गांव घर में तो बोलते हैं, माँ बाप से तो बोलबे करते हैं, पूरा अथी में सब कोई बोलता है, उसमें अगर सीडीसी लिखे हुए हैं तो आप लोग को इतना तकलीफ क्यों हो रही है? तब ये स्वीकार कर लिया गया, ये एक्सेप्ट कर लिया। बस पढ़ाई भी कर शुरू होलक। हाँ। आखिर नहीं नहीं नहीं, वो तो जिस समय हम 64 से शुरू होली नहीं, हाँ, हाँ। तो जब हम जिम्मा दे दिए, हाँ। तो सांस्कृतिक आंदोलन चला रहे थे, तो सांस्कृतिक आंदोलन में जाके भाषण तो नहीं, हम तो कह दिए भाषण ज़्यादा करना नहीं है, तब उसी समय लिखना शुरू किया। इसीलिए आ करके देखिए ना, ये देखिए एक मिनट, इस सांस्कृतिक आंदोलन के लिए ही ये किए हैं, 96 में लिखी। हाँ, 96 में लोग हमको ले गए और उसके बाद माने 4 गो मीटिंग बड़ा बड़ा सभी यूनिवर्सिटी के सारे लड़के लोग मिल करके, और उसके बाद रखा, उसमें वाइस चांसलर को बुलाया और यही सब ये सब जीते। तो वाइस चांसलर तो कह दिए कि आप तो झारखंड का दिनकर जी हैं, पहला वाइस चांसलर झारखंड के, तो आप दिनकर जी हैं साहब आप। तो हम कहे नहीं सर, हम एक साधारण छोटा सा आदमी है, दिनकर जी कहाँ से होंगे। लेकिन लोग जब अच्छी उद्गार देता है तो समझिए कि अब हाँ, सोचिए समझ के। हाँ, अब यहाँ चले गए, जब जब ये मिल गए हमारा सबसे ज़्यादा हितैषी, सबसे ज़्यादा सहयोग करने वाला, और नागपुरी उनको लोग घर में भी हर आदमी नागपुरी बोलता था, उदन विजय नाथ साहब। हर आदमी घर, हर आदमी जो है नागपुरी बोलता, इसीलिए और नागवंशी का में से तो ये चला ही है। तो ये सब तो तमाम लोग जो नागपुरी को आगे बढ़ाने में उसमें ये लोग का बहुत बड़ा हाथ है। उस समय का बीपी केसरी हो गए, रणविजय नाथ सहदेव हो हाँ, गए, तो हम लोग भुवनेश्वर अनुज मन हो कुछ गए, भी हो गया, चाहे थोड़ा उसमें संस्कृत मिला के करते थे, और हम कहेंगे कि संस्कृत मिला के हम नहीं करेंगे, हम जो बोलचाल की भाषा है, प्योर जो ठेठ है, बस वही बोल कर। लेकिन वो लोग भी अपना बहुत हाँ, अपन स्तर से सब विकास ले काम और यहाँ से जब ये किताब लिख करके दिए तो वो लोग 2 दिन तक खाली इसको पढ़ते रहा, बीपी केसरी आरू, तो कहा कि बाप रे बाप, तो है तो बहुत ही, लेकिन थोड़ी शैली ठीक नहीं है। और तब हम के हाँ दादा, आप अपने के भी हम कविता के हम पढ़ी तो हम तो 10 बार पढ़ी, लेकिन नहीं समझी लगी का लिखत थी, क्या संस्कृत शब्द हुआ भरल है। तो विद्वानों की संस्कृति को, विद्वानों का नागपुरी तो नहीं नहीं बनाना है हमको, हाँ, आम लोगों के लिए नागपुरी बनाना है। नहीं आखिर सरेंडर दे दिल सब, और कैसे भेलक से सुनत। हाँ, हो गया कि वहाँ तय कर देने की जाइए ठीक है। अब जो सी डी सिंह जो लाइन दिए हैं, अभी अब मॉडर्न शैली यही माना जाएगा कविता महाराजा साहब। हाँ, तो सब लोग उनके अलाउ कर दिए। तब इसके बाद 5 बजे हम लोग को चाय पानी पिला के ये हो गया, और 7 बजे से फिर प्रोग्राम था, 7 बजे से फिर प्रोग्राम शुरू हो गया। प्रोग्राम शुरू किया तो सभी लोग थे, ये बैठे थे महाराजा साहब भी। तो अब भाई बड़े बड़े लोग थे, तो बीपी केसरी को दिया गया कि कोई कविता बोलना हो तो बोलिए, तो वो अपना कविता बोले। फिर उसके बाद जो है सब और भी बहुत से लोग आए, सब अपना कविता उविता अपना गीत उत बोल रहे थे। तब इतने के बीच में क्या हुआ, एगो कोई आदमी उठा, वहाँ भी भीड़ थी, उस दिन भी करीब हम सोचते हैं 50,000 का भीड़ थी। अच्छा। तो कोई हाथ उठा के बोला सुनिए जरा सा, वही जो अध्यक्षता कर रहे थे उनको महाराजा, हाँ, महाराजा साहब सुनिए, सारा भीड़ तो भाग रहा है, अरे सी डी सिंह को बुलाइए ना। अच्छा। अब महाराज का देखिए भाई, सी डी सिंह का मांग हो रहा है और भीड़ भाग रहा है, आइए इनको दो गो कविता हम वही सुनवाते। पहले तो वही नागपुरिया नागपुर में हाँ हाँ ऐसे करके करते चार ठो पुरा दिली। अच्छा। चार पुरा के बाद तो फिर समझिए कि ऐसा गगनचुंबी मन ये होने लगा कि कहना नहीं। तो ये सब चीज़ बहुत इनकरेज किया। और वह मतलब तब है कि हम बड़ा आर्थिक तंगी में हो गए थे। कहे कि हम तो एकदम 10-10 बरस उसमें रह गए, इस सब में रह गए। हाँ, आंदोलन मन में इधर ने। अब ये देख लीजिए सबसे हेड हो गए हैं। कहा कि 64-65 में हम ज्वाइन किए और 64 में त्रिपाठी जी एक तो थे हमारा सीनियर। अच्छा। वो 64 में ज्वाइन किए वकालत हाई कोर्ट में और हम 65 में ज्वाइन किए। अच्छा। हुआ तो 64 और 65 में हम लोग तो जरूर ये। हाँ हाँ। लेकिन माने समझ लीजिए कि उतना दिन के दौर में ये 4-5 आदमी का बहुत बड़ा सहयोग और जनता का बहुत महत्वपूर्ण सहयोग। बिना जनता का सहयोग के तो हाँ, संभव ना नहीं। ना, तब तो सब कहिए दिया था कि आप झारखंड रहिए। हाँ हाँ। लेकिन गणगणाने लगा 54 जगह हम किए नहीं, 54 जगह कि नहीं, झारखंड लेके रहेंगे। लेके रहेंगे। सब जगह, सब जगह। हाँ। बोलो भाई, हम वकालत छोड़ करके आज जो है 64 से आप लोग के यहाँ दौड़ रहे हैं और कह रहे हैं, बात को समझा रहे हैं, किताब लिख दिए हैं, उसमें सारी बात कह दिए हैं, उसको ज़रा पढ़ लीजिए, पढ़ा लीजिए, देखिए और आइए आइए इसको। अब जब ये लोग कह दिया था कि नहीं होगा झारखंड, तो हम दावा के साथ कहते हैं कि सांस्कृतिक आंदोलन के गर्भ से एक ऐसी राजनीति बनेगी जो सांस्कृतिक राजनीति होगी और तब झारखंड बन जाएगा। आज ये देखिए। तो बाबा, अब अपने से इतने बातचीत करी और विदा अपने से लेवा। नहीं, ठीक है, जवाब। और बहुत बहुत आभार आपने के कितना आपने समय दिलाए। नहीं, नहीं। हमरे बातचीत करत रही झारखंड आंदोलनकारी नागपुरी साहित्य कर पुरोधा ऐसा कवि लेखक रचनाकार जो झारखंड आंदोलन के जान दिलें, सांस्कृतिक मंच बढ़ से और अगुआ कर लें, ऐसा शख्सियत सी डी सिंह से बात करत रही। आपने मन के कैसन लागलक हमरे कर बातचीत जरूर कमेंट करके बतावें। बाबा अस्वस्थ हैं फिर भी समय दिलें और बहुत आदमी मन ऐसा भी हैं जो आपने मन नहीं भी जानत रहें। बहुत ऐसा भी छुआ मन है जे मन परीक्षा में पढ़े भी इनके पढ़ेला, पढ़त भी होबे तो आज साक्षात्कार भी देख सके न, देख सके न कि बाबा हैं एखन बहुत स्वस्थ भी हैं और एखन नागपुरी ले बहुत काम करत है। 86 साल कर उम्र में भी नागपुरी कर महाकाव्य लिखत है। तो आज लागिन इतने, तब तक लागिन सब कोई के जोहार, नमस्कार, वाह, वाह। जय हिंद। हम एक चीज़ का वादा कर रहे हैं आपको। हाँ बाबा। कि नागपुरी को जहाँ हम ले जाना चाहते थे हैं, उसका पहला समर्थन जो है आज से यहाँ से शुरू हो रहा है। चलिए। कि लोग आ जा रहे हैं, सुन सुन के आ रहे हैं, तो हम सुतल रहेंगे। नागपुरी तो हमारा जान है। बाबूजी कहते थे, अरे देखिए जैसे कोई अब अगर अफसोस की बात हो जाती थी, कोई घटना घट जाती थी ना, हाँ हाँ। तो बाबूजी कहते थे, अरे आज हमके गाना नागपुरी के गाना नहीं गाली, फिर हमके आज नींद नहीं आई। हाँ हाँ। तो इतना दीवाने थे नागपुरी।